हाँ जी गाइस, स्वागत है तुहाडा नवें व्लॉग च। अज असीं चले हैं मलेशिया बाय ट्रेन ते दिखाउने आ तुहानूं रस्ते च कित्थों इत्थों लावांगे पहलां टैक्सी लैके जावांगे असीं चैक पॉइंट तो ट्रेन लवांगे ते ट्रेन का सफ़र बहुत ज़्यादा लंबा आ। तुहानूं दिखाउने आ किन्ना ज़्यादा लंबा आ। ओके, मिलते हैं फिर जी। आ गई साडी टैक्सी ते हुण चलांगे आपां चैक पॉइंट, ट्रेन चैक पॉइंट। साडा व्लॉगर व्लॉग बना रहा एक अगे बैठा हसदा मठा मठा हिंदी च बोल माड़ा पहुँचांगे। मैं बुला लिया बंदे ने 27 मिनट च। चलो फिर मिलते हैं तुहानूं ट्रेन स्टेशन पर जाके। जी पहुँच गया वुडलैंड ट्रेन चैक पॉइंट। इत्थों हुण अंदर जाके अंदर कैमरा अलाउड नहीं करते, तो हुण सीधा ट्रेन च ही मिलांगे। चलते हैं वजदे फिरदे विच। हाँ जी पहुँच गया ट्रेन च। इत्थे वीडियो नहीं लाउणगी पर बनाउणी पऊगी मेरे वीडियो। लो जी ट्रेन तुर पई आ ते तुर के बस पहुँचनी वाली है 5 मिनट च, क्योंकि इत्थों सिर्फ 5 मिनट लगते हैं मलेशिया पहुँचन। सिंगापुर टू मलेशिया ओनली इन 5 मिनट्स। सो 5 मिनट च मलेशिया दे विच होवांगे। क्रॉस कर रहे हैं बॉर्डर। इत्थों सिर्फ इन्ना पुल क्रॉस करना है, मतलब पानी क्रॉस करके वो सामने मलेशिया की बिल्डिंग है। तो ओनली सिर्फ 5 मिनट नहीं, 5 मिनट तो भी घट लगूगा। बस पहुँचने वाले हैं मलेशिया। पहुँच गया मलेशिया के रेलवे स्टेशन पे। हाँ जी फाइनली आई एम इन मलेशिया मैजेस्टिक जौहर JB सेंट्रल। इत्थों कराने आ करंसी चेंज, क्योंकि करंसी असीं सिंगापुर तो चेंज नहीं करवाई। सो जी इत्थों कराने आ करंसी चेंज। रेट चलन दा 3.30, $1 दे 3.30। ते देखते हैं कितने मिलते हैं। चलो जी करंसी असीं करा ली है चेंज ते हुण चलदे हैं JBCC कमतार। उधर जावांगे नीचे। सॉरी लो जी से मुंडा बोल रहा है लब्भी नहीं 60 दियां 3 मिल गई ते ले ही लेने। फिर मैं तो लई एक वाला ये की कहते हुंदे आ अपना खासा ही कलर वधिया लगता है। चल आ नहीं सोहना कलर लै लभ ले ला एक्सल लै एक्सल लभ थल्ले होनी एक्सल। ले भी कितने डॉलर बन गए? डॉलर बन गए 120 ਦੇ ਬਣ ਗਏ $40। ਚੱਲ 6 ਟੀ-ਸ਼ਰਟ ਹੈ ਫਾਇਦੇ ਚ। ਕੱਲ ਆਪਾਂ ਲੈ ਗਏ ਸੀ ਇਹ 2। ਸੈਂਟ ਵੀ ਚਾਹੀਦੇ ਨੇ ਯਾਰ ਮੇਰੇ ਕੋਲ ਹੋਣੇ ਤੇ। ਹੁਣ ਹੀ ਜਾਵਾਂਗੇ ਡੀਕੈਥਲਨ। ਮੈਂ ਲੈਣੇ ਸੀਗੇ ਪਜਾਮੇ ਸਪੋਰਟਸ। ਸੋ ਇੱਥੋਂ ਹੀ ਬੈਸਟ ਮਿਲਦੇ ਆ। ਹੁਣ ਲੱਭਦੇ ਆ ਕਿੱਧਰ ਆ ਇੱਥੇ। ਜੇ ਤੁਸੀਂ ਕਿਤੇ ਦੂਰ ਜਾਣਾ ਹੋਵੇ ਜੰਗਲਾਂ 'ਚ ਫਿਰ ਤੁਸੀਂ ਟੈਂਟ ਖਰੀਦ ਸਕਦੇ ਹੋ। ਪਜਾਮਾ ਲੱਭ ਕੇ ਐਕਸਰਸਾਈਜ਼ नहीं लाना मैं एल। यहाँ से कराएंगे बिल। मैं हिंदी च बोलिया। हाँ जी आ गई साडी टैक्सी तो हुण चलांगे असीं अपार्टमेंट्स। ਇਹ ਨਾ ਕਹਦੇ ਮਾਸਕ ਪਾਉਣਾ ਹੈ। ਅੱਗੇ ਹੀ ਫੜਾ ਦੇ ਵੀ ਤੈਨੂੰ ਟੈਕਸੀ 'ਚ ਬੈਠ ਕਿੱਦਾਂ ਦਾ ਫੀਲ ਹੋ ਰਿਹਾ। ਓਏ ਹੋਏ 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 ਓਏ ਹੋਏ ਕੀ। ਹਾਂਜੀ ਪਹੁੰਚ ਗਏ ਆਪਣੇ ਘਰੇ ਤੇ ਅੱਜ ਦੱਸਦੇ ਆ ਬੈਠੇ ਆ। ਹੋਟਲ ਨਹੀਂ ਮੈਂ ਬੁੱਕ ਕੀਤਾ ਸੀਗਾ, ਅਸੀਂ ਕਰਿਆ ਸੀਗਾ ਘਰ ਬੁੱਕ ਅਪਾਰਟਮੈਂਟ Airbnb ਤੋਂ। नीचे स्विमिंग पूल है, उत्थे बाद च जाते हैं।
ਖਿੱਚ ਕੇ ਤੁਹਾਨੂੰ ਇੱਧਰੋਂ ਦੂਜੇ ਕਮਰੇ ਦਾ ਵੀਊ ਚੈੱਕ ਕਰੋ। ਵਧੀਆ ਲੱਗਿਆ। ਹੋਟਲ ਨਾਲੋਂ ਤੁਸੀਂ ਇਹ ਚੀਜ਼ਾਂ Airbnb ਤੋਂ ਬੁੱਕ ਕਰ ਸਕਦੇ, ਵਧੀਆ ਰਹਿੰਦਾ ਹੈ। ਕੀ ਨਹੀਂ ਲੱਗਦਾ ਸਮਾਰਟ ਨਹੀਂ ਹੈਗਾ ਯਾਰ। ਪੱਪੀ ਕਿੱਥੇ ਚਲ ਗਿਆ ਓਏ? ਪਹੁੰਚ ਗਏ ਆ ਟੈਰਸ ਤੇ 39th ਫਲੋਰ। ਸੋ ਇੱਥੋਂ ਤੁਹਾਨੂੰ ਦਿਖਾਉਂਦੇ ਆ ਵਿਊ ਆਫ ਮਲੇਸ਼ੀਆ। ਇਹ ਹੈ ਜੀ ਮਲੇਸ਼ੀਆ, ਜੋਹਰ ਬਾਰੂ। ਬਹੁਤ ਹੀ ਘੈਂਟ ਵਿਊ ਰਾਤ ਦਾ। ਸਵੇਰ ਨੂੰ ਦੇਖਾਂਗੇ ਕਿਵੇਂ। ਮੀਂਹ ਪੈ ਕੇ ਡਰ ਲੱਗਦਾ, ਗਿੱਲਾ ਹੋਇਆ ਪਰ ਬਹੁਤ ਹੀ ਘੈਂਟ ਵਿਊ ਆ। ਹਾਂਜੀ ਹੁਣ ਚੱਲੇ ਆ ਡਿਨਰ ਕਰਨ ਤੇ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਬਾਜ਼ਾਰ ਸ਼ੋਪਿੰਗ ਚੱਲਦੇ ਆ ਹੁਣ। ਚਲੋ ਜੀ ਗਾਇਸ, ਖਾਣਾ ਸਾਡਾ ਆ ਚੁੱਕਾ ਹੈ ਤੇ ਪੈਸੇ ਵੀ ਅਸੀਂ ਆਲਰੇਡੀ ਦੇ ਚੁੱਕੇ ਹਾਂ। ਪੈਸੇ ਪਹਿਲਾਂ ਹੀ ਫੜ ਲਏ ਯਾਰ ਇਹਨੇ। Have a look. ਲੋ ਜੀ ਪਹੁੰਚ ਗਿਆ ਘਰੇ ਥੱਕ ਹਾਰ ਕੇ ਤੇ ਅੱਜ ਦਾ ਵਲੋਗ ਕਰਦੇ ਇੱਥੇ ਖਤਮ। ਫੇਰ ਕੱਲ ਨੂੰ ਮਿਲਦੇ ਆ। ਗੁੱਡ ਨਾਈਟ। ਵੀਡੀਓ ਚੰਗੀ ਲੱਗੇ ਲਾਈਕ ਕਰ ਦਿਓ, ਕਮੈਂਟ ਕਰ ਦਿਓ, ਸ਼ੇਅਰ ਕਰ ਦਿਓ, ਸਬਸਕ੍ਰਾਈਬ ਕਰ ਦਿਓ। ਬਾਏ ਬਾਏ।